बिहान संगवारी हो, सुबह सुबह मोर चैनल में आप मन के स्वागत हे। मैं ह आज बनात हूँ छत्तीसगढ़िया मुठिया रोटी। मैं चावल आटा ला गूँथ ले रही हूँ ऐसे, और ए प्रकार के मैं ह बना ले हूँ मुठिया रोटी बर। और ये मैं कढ़ाई में तेल गरम कर चुके हूँ और तेल ह गरम हो चुके हे, तब यहाँ से एला फोरन छोंक देथों मैं, सूखा मिर्ची दो ठन और तिली ला। ये फोरन अच्छा से फूट चुके हे, तो मैं ह पानी डाल देती हूँ। ये पानी के खौलत ले जो बचे वाले हे, ओला मैं ह, मोला जैसे बना लगथे वैसे मैं ह बर लूँ। आप मन बोलत हो मोला जय बिहान बोलथे, सब जय छत्तीसगढ़, जय जोहार बोलथे करके। मैं बिहान समूह जुड़े हूँ ना संगवारी हो, और बिहान समूह से जुड़ के मैं ह अतना बोले ला, चार जगह जाए ला, और अच्छा से सब चीज में सहभागिता ले बर सीखे हूँ। ओकर कारण मैं ह सबला जय बिहान बोलथों संगवारी हो। और एकर पहली तो मैं ह पढ़े लिखे रहे हूँ जरूर, पर एक गृहिणी ही रहे हूँ और कहीं बाहर आना जाना नहीं रहिसे, घर से खेत, खेत से घर या फिर घर तक ही सीमित रहे हूँ मैं ह। तो एकर बिहान में आए से मैं बहुत सारा प्रशिक्षण भी मिलिस मोला। का कहना चाहिए, सब्जी बाड़ी तो खैर करथन जे हमन ह, और जैसे मशरूम के खेती के लिए, साबुन निरमा के लिए, मधुमक्खी के लिए, ऐसे बहुत प्रकार के प्रशिक्षण हमर बिहान समूह वाली महिला मन ल दे जाथे, जेमे मैं दो तीन प्रकार के प्रशिक्षण में साथ में गे हूँ। त मेहा, मतलब सीखे बर मोला मिलिस, और फिर से मेहा मशरूम उत्पादन भी करथों। तो अब मोर पानी ह उबल चुके हे, जो मुठिया के लिए मैं पानी डाले रहे हूँ, तेन ह उबल गे हे। तो फिर मेहा एमे मुठिया ला डालहूँ। छत्तीसगढ़ी में एला मुठिया कथे, और प्योर चावल आटा के बनाथे ऐसी फरा, तेल दूध में डालथे, तेन ला दूध फरा कथे नहीं। तो चलो संगवारी हो, देखथन हमर रोटी हा कैसे पके हे। अउ एला हम 10 से 15 मिनट मीडियम आंच में छोड़ दे रहे हन। तब तक मैं आंगन वांगन से काम करत रही। एक, दो, तीन। रेडी। ये देखो, मोर मुठिया तला गे हे, उसना गे हे। ए हा टिफिन लेगे में बढ़िया होथे। अउ का कहना चाहिए, मैगी, पास्ता, नूडल्स, एमन हा गरिष्ठ चीज होथे, पाचन में सही नहीं होवय। तो फिर मैं हा लइका मन ला ज़्यादा गरिष्ठ चीज खलाए के चक्कर में नहीं रहव। त ये हमर शुद्ध देसी रोटी, जेकर से सेहत भी ठीक रथे अउ सब चीज अच्छा होथे, पाचन वाचन हा। अउ सबसे बड़े फायदा के बात ये है कि हमर जो चावल, रात कन के बासी चावल बचे रथे, और बासी चावल बोले जाथे ना, तो वो बासी चावल ला थोड़ा से धो के चावल आटा में मिला के ये रोटी ला हम बना लेथन। तो इही प्रकार के ए तरफ भी, नीचे तरफ भी सेकाही। धन्यवाद संगवारी हो, मोर रोटी अगर पसंद आई तो मोर वीडियो में बने रहू और लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दू संगवारी हो।